अथ श्री अश्वत्थनारायणस्तोत्रम्। समस्तसन्मङ्गलदायकाय प्रपन्नतापत्रयनाशकाय नमोऽस्तु ते सन्नतपालकाय अश्वत्थनारायणपादपाय नित्यस्वरूपाय निरामयाय सतां शरण्याय दयामयाय समाश्रितानां सुरपादपाय नमोऽस्तु ते देवसमर्चिताय अनन्तकल्याणगुणैकदाम्नः विष्णोस्वरूपाय सदाशिवाय समस्तवृक्षान्वयनायकाय अश्वत्थवृक्षाय नमो नमस्ते। खगैर्मृगैर्वानरकिं नरैश्च सुरैर्नरैर्योगिवर्यै मुनीन्द्रैः तपस्विभिः किं पुरुषैश्च नित्यं समाश्रितायास्तु ततिर्नतीनां ददाति सौख्यं प्रणतो विनम्रं निहन्ति दुःखं विनुतप्रपन्नः करोति धन्यं निजभक्तवृन्दं नमामि भक्त्या तमनादिवृक्षम् यन्मूलभागे कमलोद्भवोजो यन्मध्यभागे कमलाप्रियश्च यदग्रभागे कमलेशमित्रः समाश्रयेतं तरुवंशनाथम् समस्तवृन्दारकवासभूमिः महोषधीनामयमेव राजा विहङ्गमानां सुखवासभूमिः अश्वत्थनारायण एष भाति प्रदक्षिणा यस्य सुमङ्गलावः नमस्कृतिर्यस्य सुसंस्कृतिप्रदा सेवा कृतभक्तियुक्तेन चेतसा लोभादिषड्वैरिविनाशदक्षा भक्तिष्टदाने निरतं दयालुं नारायणं गुरुहरूपधारिणं संसारसन्तापहरं सुधांशं तं वृक्षराजं शिरसा नमामि। संस्तूय प्रणतोऽश्वत्थः स्तोत्रेणानेन सज्जनां तृप्तिं तुष्टिं दयां चैव दत्त्वा पायादपायतः इति श्रीमद् सुधीन्द्रतीर्थकृतं श्री अश्वत्थनारायणस्तोत्रं सम्पूर्णम्। अथ श्री श्रीनिवासस्तुतिः। श्रीमन्नारायणं वन्दे श्रीलक्ष्मी वेङ्कटेश्वरम् कल्याणगुणसम्पूर्णं शरणागतवत्सलम् दुस्तरात् कलिमालिन्यात् उद्धर्तुं प्रणताञ्जनान् आश्रये श्रीपतिं नित्यं वैकुण्ठात् भुवमागतम् विधीशमुखगैर्वाण वन्दिताङ्घ्रिसरोरुहम् नमामि नम्रशिरसा प्रणताघविनाशनम् यत्पादसम्भवा गङ्गा पुनाति सकलं जगत् वन्दारुजनमन्दारम् वन्दे तं श्रीनिकेतनम् यन्नाभिपद्मसम्भूतो स्वयंभूरखिलं जगत् ससर्जतं मुदा वन्दे पद्मावतीपतिं हरिम् दीनावयं दीननाथ पूर्णषड्गुणविग्रह भक्तवत्सल विश्वेश पाहि नो शरणागतान् गुणैर्हीना दोषयुक्ता
वयं देवदयानिधे प्रणमामो मुदा भक्त्या तव सेवां प्रदेहिनः पितेव शाधिनो देव मातेव परिपालय दययैव विभो विष्णो आश्रितान् श्रितवत्सल श्रीनिवास स्तुतिमिमां नित्यं यो मानवो पठेत् कलिमालिन्यनिर्मुक्तो सफलां कुरुते जनिम्